Welcome to Time News Studios. You are watching 3 p.m. Bulletin. सुप्रीम कोर्ट में डेप्यूटी स्पीकर जी रूलिंग खिलाफ दरख्वास्त ते ॿुधणी वक़फ़े बाद ॿीहर जारी। अदालत रिमार्क्स में चयो आहे त आइन तहत पार्टी सरबराह पार्लियामानी पार्टीअ जे फ़ैसिले ते अमल कराईंदो आहे। पार्टीअ जो फ़ैसिलो पार्लियामानी पार्टीअ खे ॿुधायो वेंदो आहे, जंहिं तहत उहा फ़ैसिलो कंदी आहे। आइन छा थो चवे त कंहिंजी हिदायत ते वोट ॾिनो वञे। पार्टी सरबराह जी कहिड़ी तशरीह आहे? पार्लियामानी लीडर जो लफ़्ज़ किथे इस्तेमालु थियल आहे? सवाल इहो आहे त पोलिंग खां अॻु ख़त पार्लियामानी पार्टी अॻियां पढ़ियो वियो या न। ॾिसणो हूंदो त डेप्यूटी स्पीकर अदालती फ़ैसिले जो ग़लति इस्तेमालु त नाहे कयो। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾींदे चयो त हिकु हसास मामले खे ॾिसी रहिया आहियूं। इन हवाले सां सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिलनि जो जाइज़ो वठूं था। जज जी राय में यकसानियत हुजणु घुरिजे। जज जी राय हर हर तब्दील थियणु सुठो मिसाल नाहे। आउं पंहिंजी राय ठोस बुनियादनि ते ई तब्दील कंदुसि। फुल कोर्ट जोड़ण बाबति दरख़्वास्तूं रद्द थियण ख़िलाफ़ नज़रसानी अपील दाख़िल करण जो ऐलान। डेप्यूटी स्पीकर पंजाब जे वकील इरफान कादिर सुप्रीम कोर्ट खे अदालती कार्रवाई जे बाइकॉट खां आगाह करे छॾियो। परवेज़ इलाही जी दरख़्वास्त ते ॿुधणीअ दौरान इरफान कादिर चयो त मुंहिंजी असील हिदायत कई आहे त अदालती कार्रवाई जो हिसो नाहे थियणो। क़ौमी सतह ते अदालती कार्रवाई जो बाइकॉट हली रहियो आहे। फारूक एच नाइक बि ॿुधणीअ दौरान चयो त पीपल्स पार्टी बि अदालत में पेश न थींदी। चीफ जस्टिस चयो त पीपल्स पार्टी खे त केस में धुरी न बणायो वियो हो। जस्टिस एजाज़ुल अहसन चयो त नाइक साहब का बहितरी अची सघे थी त अदालत ॿुधण लाइ तयारु आहे। फारूक एच नाइक चयो त अदालत खे मुआवरत ॾियण लाइ तयारु हुउसि। मसइलो इहो आहे त अहिड़नि केसनि में असां पार्टी पॉलिसीअ जा पाबंद हूंदा आहियूं। जंहिं गद्दारी कई आहे उन ते आर्टिकल 6 ज़रूरु लॻायो। मूं न आइन टोड़ियो ऐं न ई गद्दारी कई आहे। परॾेही ख़त ते जांच थी आहे त अवाम आॾो पधरी करणु घुरिजे। न्यूट्रल खे सदाईं न्यूट्रल रहणु घुरिजे। सदर आरिफ अलवी सहाफ़ियुनि सां मुलाक़ात दौरान चयो आहे त सदर वटि को इख़्तियार नाहे त कंहिंखे डायलॉग करण जे लाइ चवे। सभु धुरियूं डायलॉग ते राज़ी हुजनि त ऐवान सदर किरदारु अदा करे सघे थो। वज़ीर आज़म सां सुठा लाॻापा न हुजण वारो तासुर ग़लति आहे। मौजूदा हुकूमत हेल ताईं 74 समरियूं उमाणियूं आहिनि। 69 समरीज़ उन ई ॾींहुं सही करे उमाणे छॾियूं हुयूं। नैब ऑर्डिनेंस EVM ऐं गवर्नर पंजाब बाबति समरीज़ रोकियूं हुयूं। इहे समरीज़ रोकण लाइ मूं ते को दबाव न हो। अमेरिका पाकिस्तान सां लाॻापा ख़तमु नथो करणु घुरे। बिलावल अमेरिका सां लाॻापा बहितर करण जी कोशिशि कई आहे। सुप्रीम कोर्ट के जज जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा चीफ जस्टिस के ख़त लिखी 28 जुलाई ते जजिस मुक़ररी बाबत कमीशन के इजलास ते ख़दशा ज़ाहिर करे छॾिया। ख़त में जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा चयो आहे त मोकल ते वियुसि त को बि इजलास शेड्यूल न हो। मुंहिंजे परे वञण बाद कमीशन जा 2 इजलास थिया। 28 जुलाई ते 3 इजलास भी मुंहिंजी गैर मौजूदगी में थींदो। जजिस मुक़ररीअ में हाई कोर्ट के चीफ जस्टिस ऐं सीनियर जजिस के बाईपास करण खां अॻु चीफ जस्टिस की नामज़दगी जो तरीक़ेकार गौर हेठां थो वञे। सुप्रीम कोर्ट जो सीनियर तरीन जज जजिस की नामज़दगी जो तरीक़ेकार तय करण में नाकाम रहियो। जजिस मुक़ररी के मामले ते चीफ जस्टिस की तकड़ ते सवालिया निशान आहे। हुकूमत बिजली के फी यूनिट में 3.5 रुपया वाध करे छॾी। वफ़ाक़ी वज़ीर खुरम दस्तगीर चयो आहे त वफ़ाक़ी काबीना बिजली महांगी करण की मंज़ूरी ॾिनी आहे। 3 महीननि दौरान बिजली जे अघनि में वधीक वाध कई वेंदी। ये तो कोई इतलाक यारनि जो मुज़ाहिरो पुलिस ज़बरदस्ती आसूके जा शेल फायर कया आहिनि। असां ते सिधियूं गोलियूं हलायूं अथनि। काफ़ी लेडीज़ भी ज़ख़्मी थियूं आहिनि। काफ़ी माण्हुनि ते पथराव कयो अथनि ज़बरदस्ती। शेल पथराव कयो अथऊं। कराची में गाज़ी ॻोठ खे गैर क़ानूनी करार ॾेई इमारतूं ॾाहण दौरान अमले ऐं ॻोठाणनि में चकरियूं। एंटी इंक्रोचमेंट अमले पुलिस की मदद सां इमारतूं ॾाहण की कोशिश कई त रहवासियुनि मज़ाहमत कई। पुलिस तरफ़ां ॻोठाणनि खे छिड़विछिड़ करण जे लाइ लठबाज़ी ऐं शेलिंग। 3 औरतूं ज़ख़्मी।
इलाइक़े वासियुनि एहतजाज कंदे धायो आहे त एंटी इंक्रोचमेंट अमलो ऐं पुलिस बिना जवाज़ तंग करे रही आहे। पहिरीं दुकान डाहे पट कया विया, हाणे वरी रिहाइशी इमारतूं बि डाहण जी कोशिश कई पई वञे। ॻोठ में वरहनि खां रहंदड़ सवे ख़ानदाननि खे बेघर करणु न ॾिनो वेंदो। हुकूमत खे नोटिस वठण जी अपील। सिंध में वक़्फ़े सां जारी बरसात, इंतज़ामी उपाउनि जा पोल खोले छॾिया। रस्तनि ऐं घिटियुनि में पाणी निकाल न थियण सबबि शहरी ॿिटे अज़ाब में मुब्तला। कराचीअ में वक़्फ़े सां जारी बरसात सबबि रस्तनि ऐं अंडरपासिस ते पाणी भीजी वियो। डिफेंस जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में घरनि अॻियां बरसाती पाणी बीठल। लाड़काणो जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रस्तनि तोड़े पाड़नि में पाणी बीठल। शादातकोट जे मुख्य रस्तनि सूधो, नंढा वॾा रोड पाणीअ जे तलाउ में तब्दील। कानपुर महर जा 5 खां वधीक पाड़ा पाणी हेठि अची विया। घरनि में बीठल गोॾे जेॾो पाणी निकाल करण जे लाइ के बि उपाउ न वरिता विया। सिंधड़ी, खिपरो, मोरो ऐं भर पासे वक़्फ़े सां बरसात जारी। बिजली ऐं मवासिलाती निज़ाम डामाडोल। मलीर जे इलाइक़े गदाप में थधो डैम ओवरटॉप थियण बाद पाणी नंढा वॾा रस्ता ॿोड़े छॾिया। कौंकर नदी, गाजान ॻोठ ऐं खमीसो ॻोठ सूधो ॿियनि ॻोठनि ॾांहुं वेंदड़ रस्ता पाणी हेठि। पाणी में फाथल ॻोठाणनि खे अच वञ में ॾुखियायूं। सूरत हाल ख़राब थियण बावजूदि लाॻेपियल अमलदार हरकत में न आया। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त बरसातुनि बाद थधो डैम में पाणी जो वॾो वहकिरो दाख़िल थी वियो आहे। स्पेलवेज़ ज़रिए डैम मां पाणी छोड़ करण बि ॾुखियो थी वियो। हुकूमत खे तकड़ा उपाउ वठी रेस्क्यू ऐं रिलीफ ऑपरेशन करण जो मुतालबो।